जवन आदमी सच बोलेला वो अक्सर अकेला रह जाला। का सच बोलल अपराध बा? ना वो गलत ना बा, बस एगो ऐसन जगह पे खड़ा बा जहाँ बहुत कम लोग जाए के हिम्मत करेले। वो कमजोरी ना ताकत बा। का तू कबो ऐसन महसूस कैलू कि सच बोललू आ लोग दूर हो गईलन? हमेशा। बाकी अब ओकर डर ना बा। काहे? काहे कि हम समझ गईली जे दूर हो गईल उ कबो आपन ना रहल। बुद्ध एगो बहुत सुंदर बात कहले बाटन, ज्यादा साफ पानी में मछली ना रहेली। ई बात समझ में ना आई। गंदगी न रही तो मछली के छिपे के जगह ना मिलेला, वो असुरक्षित महसूस करेली। मतलब जेकर मन में खोट बा उ सही लोगन से दूर रहेला। साफ इंसान एगो आईना बा, दाग वाले लोग वो आईना से दूर भागेला। माने जब साफ दिल इंसान के लोग छोड़ दे तो ओकर बुराई ना ओकरे शुद्धता के प्रमाण बा। सत्य हमेशा कड़वा होखेला और छल हमेशा मीठा होखेला। जे मुंह पर तारीफ करेला पहले देखा उ का चाहत बा तोहर भला की तोरे से फायदा। जे सच्चा होखेला वो कड़वा बोलेला। जब तोहर पद जाई पैसा जाई तो चापलूस भी जाई। काहे कि चापलूस तोहरे साथ ना रहल, उ तोहरे पद के साथ रहल। रिश्ता के संख्या से ज्यादा ओकर गुणवत्ता मायने रखेला। एक सच्चा इंसान 1000 चापलूस से बेहतर बा। सच्चा साथी उ बा जे तोहर गलती बतावे। सच के राह पर पहले अकेलापन मिलेला, पर अंत में परम शांति मिलेला। आ उ शांति कौनो भीड़ में ना, उ भीतर एकांत में आवेला।